येतात पूण आयच्या समाजांत किरम्यो बलात्कार चड दिसतात मनीसपण खंय आमचें सांडलां रगत रगता कुचका तोत्तात देव बिरान मोडलेली ना मनीस दुडवांक चड मान दितात तोड्याचे काळीज मोवाळ तोड्याचे काळीज दारून मनशा कसो पारखितलो कसले जाय ताचे गुण कसो ताचो घात घेतलो आपल्या मनान आसतात गुंतून बोगसोळे दिवंक थोडे राजीना वायट दिसता ताचे चिंतून बोगसोळे दिवंक थोडे राजीना वायट दिसता ताचे चिंतून आमी नियाळ केल्यार जिवितान सगळीच दारूनाय इल्लीशी चूक पासून जाल्यार गाळयो मारून तुका केंटाय मारूंक रोखडे साधू बातात जिवाक इल्ली गे सोंसणीकाय फाल्यांचो दीस कोणें पळोवंक ना मारूंक आपली छाती फुलोयताय थोड्यांक माय पाय जाता चड काळीज ताचें दारून कोतात थोडी बाटां बेसांक लागून एकामेकाचो जीव काडटात भायल्या देशान गोंयकार मेवल्यार गोंयकार मनशांक गोंगलोसतात मनशाचे काळीज कितलें दारून आमी आमकांच फोंडांत घालतात मनशाचे काळीज कितलें दारून आमी आमकांच फोंडांत घालतात गोंय गेले रे गेले वाट लावंक जबाबदारी कोण म्हणटाले गोंय आमचे स्वर्ग ओदें गोंय गेले उज्यांतला सोन मोगान जियोंक कोण सोदिनान दुस्मान काय उपरासतात झगडोन मोवाळ कालजाचो दिसना दोया दुसऱ्यांक दिवंक मरण जेजूकूय आसलें काळीज केन्नाच ताणें दारून करूंक ना कितले काळीज जेजूचे मोवाळ कोणाचेच वायट चिंतूंक ना इतलो मारलो तोरूय जेजून एक वायट उतर उलोवंक ना जेजू भाशेन आमचें काळीज
Kalzan rig